वदने त्रैलोक्यैकमुखे दिव्ये कालिकायै नमोऽस्तुते प्रत्यालीढमहाघोरे मूढमाला प्रलम्बिते खर्वे लम्बोदरे घोरे कालिकायै नमोऽस्तुते नवयौवनसम्पन्ने गजकुम्भोपमस्तनि वाणीश्वरी शिवे शान्ते कालिकायै नमोऽस्तुते व्यघ्रचर्माम्बरधरे खड्गकट्रीधरे करे कपालेन्दिवरे वामे कालिकायै नमोऽस्तुते नीलोत्कटजटाभारे सिन्दुरेन्दुमुखोदरे स्फुरद्वक्त्रोष्टदशने कालिकायै नमोऽस्तुते प्रलयानलधूम्राभे चन्द्रसूर्याग्निलोचने शैलावासे शुभे मातः कालिकायै नमोऽस्तुते ब्रह्मणोक्तजलौघे तु शवमध्यप्रसनस्थिते प्रेतकोटिसमायुक्ते कालिकायै नमोऽस्तुते कृपामयि हरे मातः सर्वाशा परिपूरिते वरदे भोगदे मोक्षे कालिकायै नमोऽस्तुते। ओंकारबदनं घोरं मुक्तकेशिञ्चतुर्भुजं कालिकं दक्षिणं दिव्यं मूढमालाविभूषितं